Presented by Monadic Music Star. चुन्ना आर्यन डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पूर्णिया। छिटकी बाजार हे होइते बियाह तू ससुरा गलही। भगवती ना हे होइते बियाह तू ससुरा गलही। राती में दिया बुता के गे छोड़िया की कलही। बताई ना की कलही। तोरो सूरतिया दिल से नहीं जाए छो हमर बारा दिन पर मौका पेलही। घर में किली लगा के गे छोड़िया की कलही। बता ना की कलही। सफा पे हाया पड़े का रे चुन्ना आर्यन हे गे असैया दहिया काच कलको ढीला के न भेलो। हया किया से अखिया मिलल को मान की कहला को। हे गे असैया दहिया काच कलको ढीला के न भेलो। हया किया से अखिया मिलल को मान की कहला को। सुन सान जे बहुल देखल को घोड़ा में के न सती गलही गे छोड़िया की कलही। बताई न की कलही। एकदम छुछुंदरे बड़ा सा चुन्ना आर्यन हे गे फूला वाला से जपरा तोरा के नस पहला को। हकानो में लव यू वाला बात की कहला को। हे गे फूलावा के से जपरा तोरा के नस पहला को। हकानो में लव यू वाला बात की कहला को। राइटर अंकित चुन्ना जी के खूब मजा गलही गे छोड़िया की कलही। बताई ना की कलही। चुन्ना आर्यन डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पूर्णिया।